एवढं लांब। अरे चाटी नाही, पातळी नाही, पायाना टिपडो देखाय रे। ए, दही ना दही। ए, वचन, दहीवाळी छे, दूधवाळी छे। हा। कने पूछलो तो भी कने पाती छे। एक नाही, एक भी खाई ले रे। ए, दही ला दही। ए, दहीवाळी। ओय। तुला काई लगीन बगीन वाय लग्न? हा? तुला लगीन बगीन वाय लग्न? ना बाप, मला पुरला महिना मा कारण असं। अरे तू वरती आवाज करायची। मला तर विचार पडला की यो। हा, बरं, काय होईना? तुला राखवाना असेल। काय लेवा राखी ना? अरे तुला राखवाना असेल हो। पण काय करवान राखत? हा? काय करवान राखत? मला ना समजता। ना, हा, म्हणता। हाय का? जुवान असं का म्हणे 16 वर्ष उमर असं। 16 नाही तर म्हणते ह्याची माहिती। ए, काय? तुझं नाव काय असेल? ओ बापरे, पठार पोरीचा माहिती तुला ना माहिती? काय ना माहिती? मन नाव असं लावणी। हा? तुझं नाव असेल लावणी? हा। मन नाव असेल पिपी। हा, पिपी। पिपी काय आपलं? ए, ओय। हा, काय लिटर दूध छे? 80 रुपये लिटर। 80 रुपये लिटर? हा। हम नाम घर पे ही जाते। ना बा। हा। लेवानं माहिती या चौक मा सल्ली जावा दूध। डबडा नाही मिळत भाऊ। डबडा नाही बाई। हा। तू डबडा ना बाना कर मला तुम्ही करवा। हाय समजी की? हा। ना भाऊ, हाय लगीन करू ना, ती पोरी नाही, हाय लगीन करू ना, तो परे 6 महिना मग मरी जाय। ए, दही ले, दही। तुझं नाव काय आहे? माझं नाव आहे अशोक। काय नाव? अशोक माझं नाव। हे? हे? आणि माझ्या पतंग नाही। आणि गोमटोयर। आणि कोयरो केदार भाऊ कोयरा, मागो तारा जोरा। आणि माझ्या पतंग नाही। आणि माटी कमावे, तू हराम कमावो, तू घाटा दिदी बेतो वरंगू मागू तारी जोडी। माटी कमावे, तू हराम कमावो, तू घाटा दिदी बेतो वरंगू मागू तारी जोडी। माटी कमावे, हराम कमावो, ए पोरी। ओय। हे वा। ओ, तुम्हा सत्यानाश होई जाय। ए, खातं दूध ले, खातं दूध। लहान दूध काढी द्यायचे। आणि कुणी त्यांना होतं रे काना, माझ्या मना, तुझ्यासाठी आली वना। कुणी त्यांना होतं रे काना, माझ्या मना, कुणी त्यांना होतं रे काना, माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले मन, ओ कान्हा, तुझ्यासाठी आले मन. माझे मन, माझे मन, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले मन, ओ कान्हा, तुझ्यासाठी आले मन. तुझ्यासाठी मी सोडला घरदार, तुझ्यासाठी मी सोडले संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. तुझ्यासाठी मी सोडले संसार, तुझ्यासाठी मी सोडले घरदार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. आणि मुरली वाजवली कान्हा कुंजवनात, मुरली वाजवली कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. कुणी नव्हता रे कान्हा माझ्या मनात, कुणी नव्हता रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आले वनात, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. ए, खाटा दूधवाळी। होय। हम नगर निगम येते। वा। जल्दी येते। ए, दही ल्या दही। ए। नाही ना, मला इंडिकेटर फोडी टाकली। हा। हा, भाया। कोणी कोणी स्वतःवर हानी पटली। काय रे, काय रे, काय रे? हा? काय रे, काय रे? दही कोण निघेल असं? दही। हो, खट्टा। आता खाता तर बचा जाते, खेडी का? पहिले आखा दिन कती गिरायची रे? आखा दिन मा कोई कोई रोज 200 रुपया, कोई कोई रोज ना, कोई कोई दिन 300 रुपया। हा। नाही ते दिन कोणी बिना होती, कोई कोणी ती लागी जाई। वाह, आया तने 5 मिनिटा માટે 500 रुपया दे। 5 मिनिट ना बोलता 500 रुपया दिशी। हा। पण मी सुवाकीन करून काम बंद कर दिने। आणि मा कमाई ना आहे। हा, काय नाही ना। हा। रिकामीच ना तुम्ही। हा। काय काम असं? ए, आपू का मने कमरा रुपया नहीं दिया। ओ मनी मायवा, तू बी लफडावाली सरने वा। हा, आमचे दिले ते प्यार राखे का? बहीण, काय गोट सांगू तुला? काय सांगाय, सांग। मना जवळ प्यार व्हायचा नाही। हा। पण गाव मना भितरा फाळी फाळी नाकणी लाई। हा। हा, मला अनुभव सांग ना बहीण। काय कने? मी ती पोरीला पसंत करणी। हा। पण मला काय माहिती, हिने पहिली बायको सर। हा। लगीनवाली। हा। बाय काय गोट काढू, मला तर घर सर येऊ दे ना ते घर वाये। हा। संध्याकाळला मस्तपैकी मना एक पूर्ण चाकरी केलं ते। अरे। भाकर बी आवड खावणार। हा। पण बहीण रातला 9 वाजता दोन्ही दरवाजा बंद करी देणार ते। हा ना। आणि टीव्हीने आवाज वाढायचे ना। अरे। ती मोठी बहीण छ ना, ती लगीन करायला लागली ती बाई, ती उनी उनी जवळ मला मार मारली बहीण। हा ते। बापरे, मी बी संडासा बाना कडे सकाळी 4 वाजता उपडी गेली आहे मी। अरे। मग एसटी उनी ती परेशान वाटली नाही आहे। अरे, भचे नाराज छा। फिरत पासून सणार, कोई पोरे नाही हवं, पोऱ्यावर सणार नजर टाकणं बंदच कर देणे। हे बा, ए, पण आपण होता, या गावाला वसंत पैरवाय। कोणता हो? वसंत आता सेले घेर से। तो आंबाना झाड से का? हा, आंबाना झाड से ना। काय वो, खतरनाक पोरे नाही यार। हा, मस्त लागे ना। मग आयटम देखाय नाही। आयटम। ए! एकदम बेस्ट पोरे देखाय। 500 रुपया दे। हा। त्यांनी फोन नंबर आपल्या दे। लाव, लाव, लाव। ले, फोन नंबर। यो नंबर नो वसन लगी यो। हा। आणि मजुरी वा। मजुरी? 500 रुपये दे नाही। 500 रुपया देणार रे। हा। तेरे मोबाईल आपल्या नाही। ना, बाबा। हा। असं कोणा बी मोबाईल मा घुसी जात पैसा। अरे, रोकडा। हाय, रोकडी बाई, असं मला रोकडा पैसा જોઈએ। नाही बाबा, नाही। हा। 500 रुपया खावा मोजा। मला बापरे। काय बिया? काय वा तुला काय अक्कल सगळं ना? काय अक्कल आहे? ई बँक मला सांग, तू कोणी बी बँक मा काय लोन पैसा ठेवा? बाया, मिनी बँक खाने मा। ओ, मिनी बँक असं पण मना बँक असं ना वा। भाई, जरा बी पैसा खाऊ शके। ना, अभी मी जाईल रे, ई कोसला दियो नंबर। हा। हो, चाल, चाल। मायवा, कोसला नंबर दे म्हणा जाऊ देऊ, आणि मला नंबर दे देऊ। गडबड हो जाईल। कोणी साथीवर पायना देवाना, पण वसंत कोणता असं? हा, वसंत! हा, वसंत! होय, होय। हा, तुझं नाव वसंत? माझं नाव से। ए भाऊ, ए भाऊ, मला भाऊ बघा आहे। ए वसंत, हा, यो काय असा? हा, यानं जोडीदार छे, वसंत जोडीदार छे। ए वसंत, हा। जोडीदारवर भरोसा ना ठेवस। हा, हा। जोडीदार एक नंबर ना दुश्मन बनी जात। किसे काय? ती पोटेल नंबर जो चोरी ली नाही, वो गुचुक गुचुक फोन करी तू नाही जशी। तू या ये, तू या, तू सटक। हा, तू लटक। आमला लटकू दे। ना, आपलं विचारायचं का? हा। आहे तुझी बहीण सारखी सा। बराबर। मोबाईल नंबर काय? पाहुणा सारखा सा। पाहुणा सारखा सा। नाही, पण थोडासा समजी जावा ना। नाही ना, समजी जावा ना। हा, ती बाकी गल्ली मध्ये ती पोटी। कोणती? ती एक मध्ये घर असं ती पोटी। रंगीला। हा, ती रंगीला म्हणे वसंतला असं नाही, मला नंबर दे दीजे म्हणे। लाव। पण ती काय आखणी? काय आखणी? वसंतला फोन नंबर देशी। हा। तर तुम्ही मजुरी मांगली जे म्हणे। कितला? म्हणे मजुरी 1500 रुपया। हो, जरा 1500 रुपया। ए, 1000 रुपया रे। 1000 रुपया ना? हा। पुरा 1500 रुपया दियो, पण तुम्हाला उधारा बाकी 1600 रुपया। हा, चालेल। 100 नंबर लाव। 100 रुपया सुटा कर सुद्धा दिसू। हा। नाही सुटा व्हावं तर फिरी।